असांजा खे ॿुधायूं था हिकु सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकिरो नंढड़ो हिकु दो घर काट पियो, हथ संदसि में छटी पिया, टिक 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 टिक। हथ संदसि में छटी पिया, सिर ते टोपी कारी कारी, सिर ते टोपी कारी। घुमंदो आयो नदीअ किनारे घुमंदो, उते ॾिठई बाबू हिकिड़ो, उते ॾिठई बाबू संदसि पटाटे आयो हिकिड़ो, बिजलीअ वांगुरु छोकिरो हा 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 हा। हीउ जो तूं अॻुवां खेसि हुयो शेकियो आयो नींग शेकियो ते आयो नींग शींहं ॾिठाई साम्हूं केरु, शींहं ॾिठाई साम्हूं शींहं मथां आयो टुकड़े, शींहं मथां आयो टुकड़े। पर छोकिरो चालाकी कई, हिकदमि लेटी पियो धरतीअ ते, मथां पे आई ओॾ छटीअ जे शींहं छटीअ जे मथां टुपियो, वञी वाघ जे वात में सोपियो, शींहं कटियो ऐं वाघ जख़्मी, वाघ जख़्मी ॿ लॻो, पर छोकिरो जल्दी छॾे छॾी ऐं टोपी आयो। पर